विश्वनाथं जगन्नाथनादं सदानन्दभाजं भवद्भक्तभूतेश्वरं भूतनाथं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे गलेरण्डमालं तनो सर्पजालं महाकालकालं गणेशादिपालं जटाजूटगङ्गोत्तरं धैर्यशिष्यं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे मुधामाकरं मण्डनं मण्डयत्नं महामण्डलं भस्मभूषं तदम् अनादिं व्यवहारं महामोहहारं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे वटद्निवासं महाटाटहासं महापापनाशं सदा सुप्रकाशं गिरीशं गणेशं सुरेशं महेशं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे गिरीन्द्रात्मजं गिरिजनन्दमानं शिवं गिरीन्द्रात्मजं सम्प्रकृत्यन्ददेहं गिरिं संसतं सर्वदृपन्नं गगेयं परब्रह्म ब्रह्मादिभिर्वन्दमानं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे कपालं त्रिशूलं कराभ्यं ददानं प्रदम्नो निर्जनाम्रं कामं ददानं बलिवर्धयानं सुरानं प्रधानं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे शरच्चन्द्रगात्रं घनानन्दपात्रं त्रिनेत्रं पवित्रं गणेशं मित्रम् अपर्णाकलात्रं सदा शरच्चित्रं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे हरं सर्पहारं चिताभूमिहारं भवं वेदसारं सदा निर्विकारं श्मशाने वसन्तं मनोजं दहन्तं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे श्रियं या प्रभेद्नरशूलपाने पटे श्रोत्ररत्नं त्रिहेवाप्यरत्नं सुपुत्रं सुधान्यं सुधन्यं सुमित्रं कलत्रं विचेत्रनमारद्यं मोक्षं प्रदायेत् हर नमः पार्वतीपते नमः हर हर महादेव शम्भो शङ्कर।